कंगाल आदमी के धन नहीं बने, तो लोगां का ठाट बाट देख री बड़बो करे, बाकी होने जाने काई है। बीके एनु टाइम को दुख है, सोख्या कानी को। एक आदमी के काई बोळा मांगतोड़ा होगा, मन में विचार कर्यो रे मांगतोड़ा हूं गैल कियां छुटवाऊं। तो प्रेमी सज्जनों, उधारो ज्ञान देबाळा की कमी कोनी है संसार में। मोकळो ही पड़्यो ऊपर तो टोकी लाग री है। गांव में पूछबो चालू कर दियो, यान को कुण सो धंधो है जिको मेरा मांगतोड़ा चूक जाए? या कोई बोल्यो दुबई चल्यो जा, 4 साल की खातर तो गैल ही छूट जाई मांगतोड़ा का न्यू तो। नंबरां को ई कोनी बेरो रे, फोन करसी कुण ने। अब 4 साल तू कमार आसी ना, आधा मांगतोड़ा तो तने नहीं तो ही सलटेड़ा लासी। डाई जा मोटरसाइकिलां दे है, हार्ट अटैक चाल रहा है, साइलेंट अटैक आवे है, आधा ने तू सलटा दीजे। बोल्यो, दुबई जाए जणा लाख रुपया टिकट का चाहे, मेरे कन सेर लूण की बिद कोनी, बिना रुपया को धंधो बताओ। जणा म्हारा साथी के धक्के चढ़ गो। भाई जागरणा देबो चालू कर दे, इमें कुण सो डीजल बळे है? सही फाऊका ही फाऊका बापरे है इमें, खर्चो रुपया ही को कोनी है। जे 100 रुपया में भी जागरणो देबो चले जाए नहीं, तो सामा कोनी आवे, बच्चा ही है। ओ जागरणा को नेम हुवे। बोल्यो, इमें बाड़ा सब्बा डटे और कोन डटे, बैठे कोनी ताबे। इयां करतो करतो एक चोर के धक्के चढ़ गो। वो चोर बोल्यो, देख दुनिया को कोई धंधो तेरे लायक कोनी बच्यो है, तू धंधो सीखे जणा सीख म्हाळो। बोल्यो, गुरुजी थांकाळो कुण सो है? बोल्यो, चोरी करबा को। बोल्यो, कई दिनां हूं जच री ही, कोई गुवाही देबाळो कोनी लाध्यो, आज ही मोळी बांधर चेलो मूंड ल्यो। अब वो चोर कहवे, मैं बोळा दिन सागे कोनी राख्या करूं, एक ही दिन सागे राखूं। अरे आपणी चोरी का तीन नेम हुवे पाका, बे तीन नेमां को पालन कर ले, वो पाको चोर है। बोल्यो, गुरुजी नेम पांच ले लेऊं मैं, तीन की कोनी जरूरत, मने मांगतोड़ा चुकाणा है। तो वो चोर देखो बिने गुरु ज्ञान देवे के चोरी करबा जाए जणा एक तो छींक, एक हिचकी, एक खुड़को, आंको खास तौर ऊं ध्यान राखणो पड़े। थे भी अगर कोई करो तो वो ज्ञान है। चोरी करबा जाए ना तो छींक नहीं आणी, एक हिचकी नहीं आणी, एक कोई खुड़को नहीं होणो, कोई लोटिया के डिगे ठोकर लाग रही जाए ना, अगलो जाग जाए। चौथो नेम के मैं करूं जियां ही तने करणो है आज। बोल्यो, गुरुजी, ओ भी पाको पल्ले बांध लियो। बोल्यो, पांचूं? बोल्यो, हुवे जठे ताणी चोरी जाटां के ही करणी है, औरां के कोनी करणी है। औरां के करिया बीड़ी कनूं पार आणी पड़े है कई बार। हाँ, अब प्रेमी सज्जनों कहवे एक जाट की हेली पांच बारणा की, पण वो जाट काई हुवे, पोह अर माह में मांय सो जाए तो बाकी 10 मन्ना बारे ही सोया करतो खटे। हेली के गेला ने एक रेवाड़ो बणाएड़ो, बीं में छाळियां, बकलिया, लल्लिया, सो क्यूं बाड़ेड़ा राखतो। मूंज को माचो, धोळा कलर को गुदड़ो, लाल फूना लागेड़ा, अर जग पाणी को अर एक डांग कन्ने ईसके। चोरां की निंगे राख बन सोवे बठे। अब वो चोर बिने कहे, सीख बायो जका ने घणा मांगतोड़ा आळा ने। कह दिन मैं कियो ने, पांचूं नेमां को ध्यान है कोनी? बोल्यो, छींक अर हिचकी अर खुड़को, अर थे करो जियां को जियां ही मैं करसूं गुरुजी, अर हुवे जठे ताणी चोरी जाटां करणी तो जाट ही है। बोल्यो, ठीक जणा पाको चोर है तू। अब वो चोर काई कर्यो, रेवाड़ा के मांय बड़्यो, बिने बारे खड़्यो कर गो। मांय जातो ही एक बकलडिया ने बारे बगायो, बोलबा की मनाई। बिने केड़ो मैं करूं जियां तू करजे ना, बी बकलडिया ने बो उठार पाछो मांय बगायो। जणा चोर सोच्यो मांगतोड़ा मोटा है, बकलडियो छोटो पड़े। 3 एक साल को एक मिंडो पालेड़ो बिने बगायो बारे, वो भी पाछो मांय बगायो। चोर सोच्यो आज ही जाट ने जगासी अर ओ मरवासी भाई। फेर इको कहबा को मतलब काई है, बगावां जकी चीज पाछी मांय ना आवे। फेर वो चोर दिमाग लगायो रो कठे, ओ मतलब तो कोनी है के काई बकलडा ललडा बगावे, कोई दूध देबाळी छाळी बगावे ने। थारे कने कुण सा दाम गिणावे अठे? आएड़ा मांगतोड़ा ने चाय पावां, मीठो जवाब भी दियां। वो एक छाळी बारे बगाई, वो सीखबाळो आगतो होगो। पहली तो बी छाळी ने मेली माथा पर, पछे गेला ने सरक्यो 5-4 पाउंडा अर भागर मांय बगाई। मांय बगाई जणा बा छाळी पड़ी, पड़ता ही उठ्यो धैड़। धैड़ के सागे चौधरी जागगो। चौधरी जी जाग रेवाड़ा के मांय भाग्यो ना, चोर तो कूद्यो बारे, वो कूद्यो मांय। चौधरी जी पकड़ लियो। बोल्यो, रे, ए धंधा कदूं चालू कर्या? बोल्यो, आज ही कर्या, पण थे म्हाळा मांगतोड़ा चूकबा कोनी द्यो। ए म्हारे यां ही लिखेड़ा, वो लास्ट को तो धंधो हो, अर इम ही पकड़्यो गियो। तो कहवे बोळा मांगतोड़ा आळो दुखी दुखी वे। कहवे पंछी गगन बिना दुखी फिरे, पिंजरे में आन फिरे राणी, किस किस का दुख दूर करूं, आ दुनिया दुखी फिरे राणी।